नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। निक्वःगु चरणया निर्वाचनय् जनता उत्साहपूर्वक ब्वति काःगु व वइगु माघ दुने स्वंगू हे तहया निर्वाचन क्वचाय्केत सरकार प्रतिबद्ध दुगु गृहमन्त्री जनार्दन शर्माया धापू। बैंक तथा वित्तीय क्षेत्रं कार्यक्षमता व पारदर्शिता अप्वके माःगु नेपाल राष्ट्र बैंकया गभर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपालया जोड। थीथी कारणं असार 14 गते चुनाव मजूगु थासय् शुक्रबार जुल। वंगु जेठ 26 गते अपहरणय् लाःम्ह तुलसीपुर नेवाः समाजया पुलांम्ह नायः नापं व्यापारी राजकुमार श्रेष्ठया सीम्ह सल्यानय् लुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। गृहमन्त्री जनार्दन शर्मां स्थानीय तहया निगूगु ब्वया निर्वाचनय् जनतां उत्साहपूर्वक ब्वति काःगु धयादीगु दु। 59क्वःगु संसद दिवसया लसताय् संसद भवन न्हू बानेश्वरय् पूर्व संसद मञ्चं क्वसाःगु ज्याझ्वलय् गृहमन्त्री शर्मां स्थानीय तहया निर्वाचनलिसें देशय् विकासया खापा चाःगु उल्लेख यानादिल। गृहमन्त्री शर्मां वइगु माघ दुने स्वंगू हे तहया निर्वाचन क्वचाय्केत सरकार प्रतिबद्ध जूगु नं धयादिल। गृहमन्त्री शर्मां राष्ट्र निर्माणया निंतिं पूर्व सांसदतय्गु भूमिका महत्त्वपूर्ण जुइगु बिचाः तकं तयादिल। यो संगठनलाई राष्ट्र निर्माणको सन्दर्भबाट, जनसेवाका सन्दर्भबाट, नयाँ ऐन कानुन निर्माण गर्ने दृष्टिकोणबाट र समग्रमा राष्ट्रलाई समृद्धिको बाटोमा लैजाने दृष्टिकोणबाट यसलाई अझ सक्रिय बनाउन, अझ व्यवस्थित बनाउन आवश्यक छ। अथे हे मञ्चया अध्यक्ष तारानाथ राणाभाटं संसदीय व्यवस्था मानय् मजुइगु पार्टीत नं वर्तमान संसदय् ब्वति काःगु धासें थुकिं संसदया गरिमा ब्वलना वःगु न्ह्यथनादिल। ज्याझ्वलय् थीथी दलया सांसदतय्सं संसदयात जनताया प्रतिनिधित्व यायेगु थाय् दय्केत सकल छदिछपं जुयाः न्ह्यःने न्ह्याः वनेमाःगु बिचाः तयादिल। निर्वाचन आयोगं निक्वःगु चरण अन्तर्गत स्थानीय तह निर्वाचनया मतगणना ज्यायात तीव्र रूपं न्ह्यःने यंकेत फुक्क मू निर्वाचन अधिकृत व निर्वाचन अधिकृतयात निर्देशन ब्यूगु दु। आयोगं मतगणना ज्यालय् उम्मेदवार व निजया प्रतिनिधि उपस्थित मजूसा वा हस्ताक्षर मयाःगु अवस्था वःसां नं मतगणना ज्यायात न्ह्यःने यंकेत निर्देशन ब्यूगु खः। शुक्रबार च्वंगु आयोगया बैठकं उपस्थित मेमेपिं व्यक्ति व कर्मचारीया सही छाप तयाः मतगणना ज्या न्ह्यःने यंकेत अथे निर्देशन ब्यूगु खः। बैठक लिपा निर्देशन जारी यासें आयोगं मतगणनाय् फुक्कया छुं छुं उम्मेदवारया प्रतिनिधि मदुसा मुचुल्काय् सही छाप मयाःसां नं मतगणना न्ह्यःने यंकेगु धकाः धाःगु खः। स्थानीय तह निर्वाचन ऐन 2073 या दफा 60लय् मतगणना प्रतिनिधि नियुक्त मजूसा वा उम्मेदवार व निजया छुं नं प्रतिनिधि उपस्थित जुइगु अवस्थाय् उपस्थित मजूसा मतगणनाया ज्या मदीगु उल्लेख यानातःगु दु। नेपाल राष्ट्र बैंकया गभर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपालं बैंक तथा वित्तीय क्षेत्रं कार्यक्षमता व पारदर्शिता अप्वके माःगु धकाः जोड बियादीगु दु। शुक्रबार येँ कुमारी बैंक लिमिटेडया एकीकृत कारोबार शुभारम्भ यानादिसें वय्कलं स्थानीय तहया निर्वाचन लिपा तःगु आर्थिक क्रियाकलाप स्थानीय तहलय् वइगु व उके पुँजी आवश्यक जुइगु जुयाः बैंकयात याकनं स्थानीय तह तक थ्यंकेमाःगु आवश्यक जूगु धकाः धयादीगु खः। बैंकर्स संघया अध्यक्ष अनिल केशरी शाहं बैंक तथा वित्तीय सुधारया निंतिं एकीकृत कारोबारयात थप व्यवस्थित व पारदर्शी दय्केमाःगु आवश्यक जूगु धकाः तकं धयादीगु खः। कुमारी बैंकया संचालक डाक्टर शोभाकान्त ढकालं थःपिन्सं राष्ट्र बैंकया नीति अनुरूप पुँजी अप्वः याना वइगु कार्ययोजना तयार यानागु व आः बैंकया निक्षेप पुँजी जम्मा रु 52 अर्ब व कर्जा 45 अर्ब दुगु धकाः जानकारी बियादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। थीथी कारणं असार 14 गते चुनाव मजूगु थासय् शुक्रबार जुल। वंगु जेठ 26 गते अपहरणय् लाःम्ह तुलसीपुर नेवाः समाजया पुलांम्ह नायः नापं व्यापारी राजकुमार श्रेष्ठया सीम्ह सल्यानय् लुल। free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with the new Divine Collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। असार 14 गते दिनाच्वंगु थीथी लागाय् शुक्रबार हाकनं निर्वाचन जूगु दु। उम्मेदवारया मृत्यु जुइ धुंकाः वंगु बुधबार असार 14 गते स्थगित जूगु रूपन्देहीया छगू वडाय् शुक्रबार मतदान जूगु दु। शुक्रबार 6 ता ईनिसें उगु वडाय् मतदान न्ह्याःगु खः। रूपन्देहीया मर्चुवार लागाय् लाःगु काठीमाई गाउँपालिकाया वडा नम्बर 1य् मतदान जूगु खः। वडाया नम्बर 1या वडा दुजःया निंतिं नेकपा माओवादी केन्द्रया उम्मेदवार मुराली मल्लाहया मृत्यु जुइ धुंकाः उगु वडाया मतदानय् लिच्वःलाःगु खः। मल्लाहया हृदयाघातया कारणं ज्यान वंगु धाःगु दु। माओवादी केन्द्रं मल्लाहया थासय् भोला मल्लाहयात उम्मेदवार दय्कूगु दु। अथे हे बझाङया निगू मतदान केन्द्रय् नं शुक्रबार हे हाकनं मतदान जुयाच्वंगु दु। बझाङया जयपृथ्वी नगरपालिका वडा नम्बर 3या क व ख ल्याःया मतदान केन्द्रय् हाकनं मतदान जूगु खः। वंगु 14 गते मतदानया झ्वलय् एमाले व कांग्रेसया कार्यकर्ता दथुइ ल्वापु जुइ धुंकाः उगु केन्द्रय् मतदान प्रक्रिया स्थगित जूगु खः। जिल्ला निर्वाचन ज्याकुथिं उगु थासय् शुक्रबार हाकनं मतदान याकेगु निर्णय याःगु खःसा उगु हे निर्णय कथं मतदान ज्याझ्वः न्ह्याःगु खः। सरकारं न्हूपिं निर्वाचित स्थानीय जनप्रतिनिधिपिंगु निंतिं स्थानीय तहया कानून व बजेट दय्केगु सम्बन्धी अभिमुखीकरण ज्याझ्वः जूगु दु। संघीय मामिला तथा स्थानीय विकास मन्त्रालय व स्थानीय विकास प्रशिक्षण प्रतिष्ठानं नम्बर 3या स्थानीय तहया प्रमुख व उपप्रमुख नाप फुक्क जनप्रतिनिधिया निंतिं अभिमुखीकरण ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु खः। ज्याझ्वलय् जनप्रतिनिधिपिन्त स्थानीय तहया योजना बजेट तर्जुमा, बजेट तर्जुमा फारम छथें यानाः छ्यलेगु लगायतया विषयलय् प्रशिक्षण ब्यूगु खः। अथे हे ज्याझ्वलय् योजना तर्जुमा व बजेट निर्माणया चरणया विषयलय् नं जानकारी याःगु खः। सरकारं उगु न्हूगु बजेटया 17.6 प्रतिशत स्थानीय तहया निंतिं फ्यानातःगु खः। अभिमुखीकरणय् स्थानीय तहया नमुना योजना व बजेट दय्केगु अभ्यास नं याकूगु खः। ती विषयमा पनि ध्यान दिन चाहिँ पर्ने हुन्छ। तुलसीपुर नेवाः समाजया पुलांम्ह नायः एवं व्यापारी राजकुमार श्रेष्ठया सीम्ह सल्यानय् लूगु दु। सल्यानया पाथिभरा लेकया घनघोर जंगलय् वय्कःया सीम्ह लूगु धकाः प्रहरीं धाःगु दु। ध्वगिनाच्वंगु अवस्थाय् वय्कःया सीम्ह लूगु धकाः सल्यान प्रहरीं धाःगु खः। अपहरणय् लाःम्ह श्रेष्ठ मालेगु निंतिं सीआईबी व अपराध महाशाखापाखें विज्ञतय्गु टोली खटे जूगु खः। टोलिं अपहरणय् संलग्न जूपिं छुं मनूतय्त ज्वनेवं इमिगु आधारय् सीम्ह पत्ता लगे जूगु खः। श्रेष्ठ अपहरणय् छम्ह मिसा व भारतीय पेशेवर प्रयोग जूगु प्रहरीं निष्कर्ष पिकाःगु दु। श्रेष्ठ वंगु जेठ 26 गते सनिलय् अपहरणय् लाःगु खः। वय्कःयात अपहरण याःगु विरोधय् नेवाःतय्गु मंकाः संगठन नेवाः देय् दबुनं वंगु असार 1 गते प्रेस विज्ञप्ति तकं पिकाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। निक्वःगु चरणया निर्वाचनय् जनता उत्साहपूर्वक ब्वति काःगु व वइगु माघ दुने स्वंगू हे तहया निर्वाचन क्वचाय्केत सरकार प्रतिबद्ध दुगु गृहमन्त्री जनार्दन शर्माया धापू। बैंक तथा वित्तीय क्षेत्रं कार्यक्षमता व पारदर्शिता अप्वके माःगु नेपाल राष्ट्र बैंकया गभर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपालया जोड। थीथी कारणं असार 14 गते चुनाव मजूगु थासय् शुक्रबार जुल। वंगु जेठ 26 गते अपहरणय् लाःम्ह तुलसीपुर नेवाः समाजया पुलांम्ह नायः नाप व्यापारी राजकुमार श्रेष्ठया सीम्ह सल्यानय् लुल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।